तब फाइनली दोस्तों खेसारी लाल यादव के दूसरका छठ गीत गाना के पोस्टर रउरा लोग के बीच में रिलीज कर दिया गया बा। और इ गाना कब और कितना बजे आई एकरे बारे में पूरा जानकारी देवे वाला बानी हम ए वीडियो में। तो वीडियो में लास्ट तक बना रहो। तो सबसे पहले बात कर लिया जाए एक गाना के बारे में। सूरज बाबा गाना के लिखले बने कृष्णा बेदर्दी और एक गाना में संगीत दिले बने आर्य शर्मा और एक गाना के गईले बने ट्रेंडिंग स्टार कहे जाने वाले खेसारी लाल यादव और साथ में प्रियंका सिंह। और बतावल जाता टे कि खेसारी लाल यादव के दूसरका छठ गीत गाना एकदम कमाल एवं जबरदस्त होखे वाला बा। काहे से कि एक गाना के लिखले बने कृष्णा बेदर्दी और एक गाना में संगीत दिले बने आर्य शर्मा और एक गाना के वीडियो में नजर आवे वाली बड़ी खेसारी लाल यादव के साथ में आस्था सिंह और दबंग स्टार खेसारी लाल यादव के गाना के लेके खुशखबरी बा भाई। खुशखबरी ई बा कि एक गाना के कंफर्म रिलीजिंग डेट आ गइल बाटे। तो चला भाई हम बता दी कि गाना कब और कितना बजे रिलीज होई। तो भाई लोग एक गाना के कल सुबह 6 बजे खेसारी म्यूजिक वर्ल्ड से रउरा लोग के बीच में रिलीज। जी हाँ भाई, हम बता दी कि कल सुबह 6 बजे खेसारी म्यूजिक वर्ल्ड से रउरा लोग के बीच में रिलीज होई। तो एक गाना के एक बार जरूर सुनिया लो।